कॾहिं छो लॻा आहियूं बसरा कचे हुजे जा पके मुंहिंजा फ़क़ीर फिरंदा था वतन। रोशनी मीरा ना वई हुअसि दिलि सट खाधी मौज तो ॾांहुं थी अचां। रेशम इहो त तूं ॾाढो सुठो कयो। मुंहिंजो त केॾा निकिरण ते दिलि ई नथो करे, पर तूं मूंसां मिलण आई आहीं, ॾाढो सुठो कयो अथई। रोशनी हालतूं एॾियूं ख़राब थी वयूं आहिनि जो केर बि घर खां ॿाहिरि नथो निकिरी सघे। कल्ह पीर मुजन मुंहिंजी ज़मीन ते कब्ज़ो करण आयो हो, पर पुलिस जे करे वापसि मोटी वियो। हिते जेको ॾाढो आहे सो गाबो आहे। करोड़नि जे चोर खे प्रोटोकॉल आहे ऐं जेको जेब कतरो आहे उहो जेल में आहे। कोई बि आवाम अखियूं नथी पटे। मूंखे त खौफ़ आहे इहो पीर मुजन जेको आहे न किथे असांजो न सिर खणे। रेशम अल्लाह साईं ख़ैर कंदो, तूं ॾिज न, बाबा साईं आहे न। हा एहसान साईं सरदार वटि वियो हूंदो शुक्रियो अदा करण जे लाइ। बाबा साईं सॼी उमिरि मज़लूमनि जो साथ ॾिनो आहे। पीर एहसान साईं त बाबा साईं जो दोस्त आहे। बसरा कचे हुजे जा पके मुंहिंजा फ़क़ीर त फिरंदा था वतन पिया। जीजल मुंहिंजे फ़क़ीरनि ॿुधायो चयऊं त इहो सूबेदार सुखियो हाणे हिते रहंदो ई कोन, बदली थी वेंदो बदली। अल्लाह न करे जो ईअं थिए। सूबेदार सुखियो त ईमानदार आहे। रेशम माई बसरा मड़ी ॻाल्हियूं कंदी आहे, तूं परेशान न थी। सर सलामत सर ऐसा है जाफर सर 5 साल अॻु मां तव्हां सां कचे वारे थाणे ते ड्यूटी कई सर। इन जो मतलब त तूं मूंखे सुञाणी थो। बराबर सर मां वाके चङी तरह सुञाणा थो। पोइ त मुंहिंजे उसूलनि खां बि वाक़ुफ़ हूंदे। हा साहब तव्हां चवंदा हो त पैसो आहे त सभु कुझु आहे। जाफ़र हिकिड़ी ॻाल्हि ॿुधाए, पैसो आहे त सभु कुझु आहे। मां ग़रीबनि जो दुश्मन ऐं अमीरनि जो दोस्त आहियां, छो त पैसो आहे त सभु कुझु आहे। हिकिड़ो कमु कर, सभु नवां पुराणा फाइल खणी आ त मुल्क खे टांडा ॾिया। ख़ासि करे हाशिम ऐं दिलावर ते जेके केस हलंदड़ आहिनि या ख़तमु थियल आहिनि। जल्दी वञ उहे फाइल खणी अच। हाज़िर सर मां हाणे ई खणी थो अचां। अस्सलाम वालेकुम सूबेदार साहब। केरु आई ऐं कीअं आयो आहीं? साईं मुंहिंजो मतिलबु आहे त साईं वॾे पीर मोजन जो कमदार आहियां। तव्हां असांजे हद ते आया आहियो, तव्हांखे साईं लख लख मुबारक हुजनि। किथे आहे मुबारक? कमदार नबू सखड़ी मुबारक पुराणो आहीं, तोखे त ख़बर हुअणु खपे, छो त पैसो आहे त सभु कुझु आहे। बाबा सम्झीसि, सभु कुझु सम्झीसि। हेॾो आहे तव्हां चयो असांखे पघर विकिरी आया आहिनि बाबा। तव्हांजे लाइ फ्रूट केक बेकरीअ जा सभु कुझु अॼु राति मिली वेंदा। बाबा अर्ज़ा त साईं वॾे पीर मौजन जे तरफ़ां तव्हांखे दावत ॾियणु आयो आहे। तव्हां अॼु राति अचिजो, तव्हांखे मुबारकूं मिली वेंदियूं ऐं दावत बि खायूं। अच्छा मुजन साईं जी दावत? बाबा इहा दावत त मां ज़रूरु खाईंदुसि। बाबा मुजन साईं जे फरमाइश ते त मूंखे थाणो मिलियो आहे। कमदार नबू तूं बेफ़िक्र थी वञ, मां ज़रूरु ईंदुसि, पर मुजन साईं खे मुंहिंजा सलाम ज़रूरु चइजो। चङो सूबेदार साहब, आउं हलां थो, पोइ अॼु राति अचिजो ज़रूरु बाबा। ईंदासीं हा न, महिरबानी महिरबानी साईं। हाज़ुर ईंदासीं। बाबा साईं इहो सूबेदार सुखियो जहिड़ो हुयो, पर अलाए छो उनजी बदलीअ जो ॿुधी मूंखे ॾाढो ॾुख थी पियो आहे। हाशिम खान सूबेदार सुखियो त पंहिंजी जाइ ते जहिड़ो तहिड़ो हो वियो, पर मूंखे वधि में वधि जेकॾहिं ॾुख थियो आहे त एसपी राणा साहब जो, हिकु ऑनेस्ट ईमानदार ऑफिसर, उहो बि तो बदिली थी हलियो वियो। राणा साहब जे वञण खां पोइ हाणे तूं ॾिसजांइ हिन तर में
वरी काटकू छोरा उथंदा डमर कंदा। अमुन मान जो मसलो पैदा थींदो तूं ॾिसजांइ। राणा साहब हो तो उन्हनि खे नक में नथ विधी। राणा साहब अमुन हुयो हिते, ये काटकू पिरन में लिखी आ। हा बाबल साईं, सचन ऐं खरन माण्हुनि खे केर बि बर्दाश्त कोन थो करे। अॼुकल्ह त जेके माण्हू पेरनि में किरिया पिया आहिनि, चमचागिरी पिया था कनि, उन्हनि जी त वॾी ले लॻी पई आहे। हाशिम खान, मूंखे ॿुधण में आयो आहे इहो नओं सूबेदार सिकंदर इंतिहाई करप्ट ऐं मुजरिमनि जो साथ ॾियण वारो सूबेदार आयो आहे। इहो सूबेदार सिकंदर ग़रीबनि जो दुश्मन ऐं अमीरनि जो भग मटियार आहे। थी सघे थो त अॻिते हली इहो सूबेदार सिकंदर असांजी ॻीची में पए, असांजे लाइ मसला पैदा करे। बाबल साईं, इहो नओं सूबेदार सिकंदर जेकॾहिं असां लाइ मसला पैदा कंदो न, त बाबल साईं सुख सां पाण बि वेही कोन सघंदो। हाशिम खान, जेकॾहिं नए सूबेदार सिकंदर को अहिड़ो कुथो कमु कयो या का नाजाइज़ी कई त उनखे जवाब ज़रूर ॾींदासीं, पर कानून जे दायरे जे अंदरि रही करे। इहा ॻाल्हि तूं पंहिंजे दिमाग़ में विहारे छॾ। बाबल साईं, कानून जी इज्जत ऐं एहतराम कंदे सूबेदार सिकंदर खे कुझु कोन चवंदुसि, पर हिकिड़ी ॻाल्हि ॿुधी छॾियो, उनखे ईअं आज़ाद न छॾिजो जो वते इज्जत वारनि जा पटका धूड़ कंदो। हाशिम खान, इहो जेको नओं सूबेदार आयो, जेकॾहिं इन को अहिड़ो कुथो कमु कयो त पोइ उनखे जवाब ॾींदासीं, पर कानून जे दायरे जे अंदरि। इहा ॻाल्हि यादि रखिजनि। बाबल साईं, जेकॾहिं कानून जे दायरे खां ॿाहिरि निकितो न, त पोइ दज़ थी वेंदी। न हुकुमदार, हाणे इन तर ते मुंहिंजी हुकूमत आहे, मुंहिंजी, न के पीर जी, न मीर जी, न के वॾेरे जी, न के सरदार जी, सिर्फ़ मुजन जी हुकूमत आहे। न हुकुमदार, हाणे तुंहिंजो को बि नालो न वठंदो, जेकॾहिं नालो वठंदो न त मरंदो। वजन साईं, जो सॼे तर जी बादशाही तुंहिंजी आहे त पोइ न हुकुमदार कंहिंजो आहे? हुकुम कर साईं, त हाणे कंहिंजी जनाज़े नमाज़ पढ़णी आहे। न हुकुमदार, मुंहिंजे रस्ते जो पत्थर पीर एहसान अथई। मूंखे पीर एहसान जो गंद पोखाइणो आहे, पर हुन खां पहिरियां मूंखे रेशम खपे। मां हुन सां शादी करण थो चाहियां। मां पंहिंजी भाॼाई सां शादी करे पंहिंजे मरूम भाउ जी मिल्कियत मोहबत में हासिल करणु चाहियां थो। वाह मोजन साईं वाह, माना हिकु थक सां ॿ शिकार। माना रेशम तुंहिंजी त मिल्कियत बि तुंहिंजी, पर साईं मूं त ॿुधो आहे त रेशम जी शादी लौंग सां पई थिए। कमदार नबू, रेशम जी शादी सिर्फ़ मूं सां थींदी, छो त रेशम मुंहिंजे भाउ जी बेवा आहे। मां पंहिंजे घर जी मिल्कियत ॿाहिरि वञणु न ॾींदुसि। मगर साईं, रेशम तव्हांजी हूंदी, तव्हांजी, तव्हां फिक्र ई न कयो। शादीअ खां अॻु में तव्हांजी थींदी। असां उन खंभे खणी जे हाणे पेरनि में छलाईंदासूं, पोइ त बसि न। त पोइ इहो कमु अॼु राति थियणु खपे। सॼे थाणे जी पुलिस मूं वटि महिमान हूंदी, तुंहिंजे हमराहनि खे मोकिलिजी राति जो ई कमु करे वठनि। मगर साईं, सम्झो त कमु थी वियो। अॼु राति पंहिंजा वारा तयारु कराए थो छॾियां। अॼु बोच छेले बोल बालट आयो साईं। मुजन साईं, तव्हां वॾी तकलीफ़ कई, एॾे वॾे एहतमाम करण जी कहिड़ी ज़रूरत हुई? हिन में तकलीफ़ जी कहिड़ी ॻाल्हि आहे सिकंदर साहब? तव्हांजी पहिरीं दावत हुई, मिड़े पंहिंजे वसार कोशिशि कईसीं, तव्हांखे का शिकायत न थी। सिकंदर साहब, इन हाशिम ऐं दिलार खे तो ॾिसां न त मुंहिंजे पुट ते टिंडड़ी थो चढ़े।
छा इन्हनि जो को बिलो कर को बंदोबस्त करीन तो सही। कमदार नबू तुझे चवण खां अॻु ई मां उन्हनि जा नवा पुराणा केस सभु पढ़िया आहिनि। उन्हनि जो अहिड़ो हशर कंदुसि जो राज ॾिसंदा। छो त पैसो आ त सभु कुझु आहे। ओ बाबा ये तो बताए तो चेहरे जमीन पूरा छत भी नहीं थी जान छुट्टी भी नहीं। सुबेदार साहब हाशिम दिलावर ते बुढ़ा सच्चा केस हणी ॿिन्ही खे हणोसि काठ में। मुजन साईं तव्हां इन ॿिन्ही जो त फिक्र ई न कयो। वेही तमाशो ॾिसो तव्हां इन ॿिन्हिनि जो हशर कहिड़ो थो कयो। मां इन हाशिम ऐं दिलावर जो जीअण जंजाल करे छॾियो। उहे ॿई सरदार साधवान जी चुर्च ते सॼे तर खे तपाए वेठा आहिनि। ग़रीबनि जो जीअण जंजाल करे छॾियो। ॿियो त सॼे तर जे मौजूद माण्हुनि खे बि तपाए वेठा आहिनि। मुजन साईं तूं पाण पीर अहसान ऐं लौंग जो हशर नशर कर। पुलिस विच में कान ईंदी। हा बाक़ी हे सरदार शाह ज़मान जा काटकू छोरा आहिनि न इहे त तमामु जल्द लाकअप में हूंदा। मुजन साईं हाणे मूंखे इजाज़त मोकिलाणी कोन्हे पोइ सदाईं गॾु। कमदार नबो ॾिस जाए पीर एहसान जी फिल्म की तो सरदार शाहजहां जे गाटे में फिट गया। साईं मौजन लाला खई ऐं पहिरां ॾिसो। शाहजहां न पीर एहसान का अगवा कराए ऐं मुंहिंजे फटण ते लूण मिटकण आयो तूं छा थो सम्झ? तो असांखे ख़बर न आहे मुझे भाईटे के क्या अगवा करायो है। ओ पीर मुजन या मूसा नमूने बाजी न कर मूसा फट्टा केरी। पीर एहसान के अगवा कराए इल्जाम मुते तो हणी। नमूने बाज नाटकी ड्रामेबाज तुझे गुनाहगार हुजण जो मूं वटि पक्को सबूत आहे। पीर मुजन तू ॾोही आई पीर एहसान जो असांजो ऐं हा पीर मुजन कन खोले ॿुध। पीर एहसान का सुई न आहे जो किरी पए ऐं गुम थी वञे। पीर एहसान 6 फुटो जवान जीअरो जागदो इंसान आहे। असांखे चङी तरह ख़बर आहे तो उनखे किथे लिकाए रखियो आहे। तो अगवा करायो उनखे तो पीर मुजन तो। हा पीर मुजन मां मीडिया में वेंदुसि प्रेस कॉन्फ्रेंस कंदुसि तोखे वाखो कंदुसि तुंहिंजो माण्हू जे अॻियां असली चेहरो ज़ाहिर कंदुसि। पीर मुजन मथां तोखे भुल हुजे त असां पीर एहसान खे बाज़ियाब न कराए सघंदासीं। पुलिस मुंहिंजा जोधा जवान पीर एहसान खे हर हालत में बाज़ियाब कराईंदा
अलाह सिर्फ़ हुनखे हयाती ॾे। तुंहिंजो इहो टोपी ड्रामो कॾहिं बि ख़तमु न थींदो, छो त पीर एहसान साईं मूं वटि न तो वटि आहे। पर तूं बि यादि रख, तूं बि घणो वक़्तु एहसान साईं खे क़ैद न करे सघंदे। हू मुंहिंजो भाइटियो आहे, मां हुनजी मालिकी कंदुसि। पुलिस तुंहिंजे 7 राज्यनि में उनखे तलाश कंदी। मुझन बंद कर पंहिंजो इहो टोपी ड्रामो। पीर एहसान अगवा थियण खां पहिरीं जेका टेलीफोन कई ही हिन मुंहिंजे मोबाइल में रिकॉर्ड थियल उनजी ॻाल्हि ॿोल हिते रिकॉर्ड थियल अथई। मता भुल हुजई मुझन। पीर मौजन खे केरु गिरफ़्तार कंदो? इहो तुआरो सुखियो वी कोन्हे लभंदी वञा त करी त आहे किथे। हाणे सूबेदार सिकंदर अथई, सिकंदर। घणो न ॻाल्हाए, घणो ॻाल्हाईंदे न ज़बान काकड़े मोकड़ी कुतनि जे हवाले करे छॾींदोमांइ। मुझन मां तोखे वार्निंग थो ॾियां, ख़बरदार तो कया तोखे। मता तोखे भुल हुजे त तोखे ख़बरदार करे न वेस। मां तुंहिंजा सभु ॾोह वाखा कंदुसि, दुनिया वारनि जे साम्हूं तुंहिंजो असुल चेहरो उन्हनि खे ॾेखारींदुसि। ज़माने खे बि ख़बर पए, तरह जे माण्हुनि खे बि ख़बर पए त तुंहिंजो असुल भयानक चेहरो छा आहे। इन्हीअ करे भलो इन्हीअ में अथई त पंहिंजो ॾोह तस्लीम कर, पंहिंजूं ग़लतियूं तस्लीम कर ऐं अलाह खां गुनाहनि जूं माफ़ियूं वठ। तौबा ताइब थी। जे तौबा ताइब न थींदी मां ॾाढो ॾुखियो कंदुसि ऐं ॾाढो ॾुखियो पवंदुसि ऐं तोखे। मता मुझन या तोखे भुल हुजे हिन जे पूज़नि ते न हल माराईंदी हे। अलाए केतिरनि जा हिन सिर खणाया आहिनि। असांखे हर हाल में रेशम खे बचाइणो आहे। अगर औरत चाहे त मर्दन खां वधीक कम करे सघे थी। हिन पीर मुंजन जे पलीत इरादनि खे असां मिट्टी में मिलाए सघूं था। न को इहो पीर मुंजन वागू आ वागू। इहो पीर एहसान खे हडन सूधो चबाड़े वेंदो। इन्हे वागूअ खे को वरियाम मारे जेड़े तेड़े जी जाए कोन्हे मुंहिंजी अमड़े। रोशनी, रेशम हाणे पीर मुजन जे हथनि में आहे ऐं इहो पीर मुजन वागूअ खां वधीक ख़तरनाक आहे। हाणे ईअं सम्झो त रेशम ऐं पीर एहसान सम्झ मरी विया ऐं लोंग बि कोन बचंदो। पसरा जड़ी कचे तेड़ी पके मुंहिंजा फ़कीर फिरंदा था वतन पिया। साइणे मीरा सच थी चई पई इहो कम मर्दन जो आहे। असां औरतूं हुन मरवान जो कुझु बिगाड़े न थियूं सघूं। औरतूं के भी हवाले सां मर्दन खां घटि नाहिनि। माई बसरा तूं पीर मुंजन जी नौकरानी थी वञी हिन पीर जी फ़कीरानी थी ऐं उतां जी ख़बरूं असांखे अची ॿुधाए। जॾहिं हुतां जा राज़ असां ताईं पहुचंदा त असां रेशम ऐं पीर एहसान ताईं बि पुॼी वेंदासीं। मां असली न इहो कमु कयां। मूंखे इहो मोह मुंजन मारे विझे। ओ मासी बसरा सिर न वञई। रोशनी बिल्कुल सही थी चवे। हिकु त पीर मुजन तोखे सुञाणे न ऐं ॿियो त तूं उन हवेली में पहिरियां बि रही चुकी आहीं। मासी इहो कम तो लाइ सफ़ा आसान आहे। माई बसरा मां तोखे बीड़ी टीणी पघार ॾींदसि। तूं वञ ऐं कीअं बि करे हुनजी ख़ासि वञी बानी थी। पर हुते जो हो वो कमदार वेठो आहे नबू, उहो त मूंखे चङी तरह सुञाणे थो न। पोइ त वाह तूं कमदार नबू खे पंहिंजो कर। चइजांसि त बेगे मूंखे घर मां कढी छॾियो आहे ऐं ॿी शादी करे छॾी अथई। हाणे चओ छो न्याणियूं आहियो। बसरा जो सिर वञे त वञे, फ़कीर त हूअं बि फिरंदा था वतन। वो बसरा कचे हुजे जा पके सिर तव्हां त सदी